ख़बर शामिल कंदासीं आवा सिंध न्यूज़ चैनल मौजूब। हिंगोर जा रिपोर्ट मीर खान मंगणे जो इस्कारब खाते जी नाअहली गुज़िरियल 2 सालनि खां ॻोठ मंगणा पोटा सहता यूसी रसूलाबाद सरकारी ट्यूबवेल नंबर E18 जो खानो ख़राब मुकम्मल नाकारा बणियल मज़कूरा ट्यूबवेल जो ट्रांसफार्मर मोटर बिजली वारो समूरो सिस्टम जो सत्यानास हथ वठी कयो वियो। इस्कारब खातो सब डिवीज़न राणीपुर गंबड़ खैरपुर जे नाअहली सबब तालका सूबेदेरो जो इस्कारब खातो अवाम लाइ को बि लाभ न ॾेई सघियो। तालका सूबेदेरो अंदर सालन खां वठी इस्कारब जा नाअहल करप्ट अमलदार सरकारी ट्यूबवेलन जी सालियाना मरम्मत बहाने करोड़े रुपया कूड़न वाउचरन ज़रिए कढी हज़म करण लगा, पर संदन जी करप्शन वारी अमल सबब मज़कूरा तालका सूबेदेरो अंदर लगायल सरकारी ट्यूबवेलूं हलण त न ठहियूं, पर उन्हनि जा सरकारी पुर्जा पिण हथ सां कढाए भुगड़नि जे मट खपाए छॾिया, जंहिं सबब हितां जे आबादगारनि खे पाणी जी रिस्क सही नमूने न मिलण सबब खेनि जा फसल सुकी सोकड़ जो शिकार थियण सबब खेनि खे करोड़े रुपयनि जो माली नुक़सान पिण थी रहियो आहे, पर मज़कूरा मथां ज़िम्मेवार इस्कारब खाते जा अमलदार आबादगारनि ते माली तबाही जी ख़ामोशी वारा ककर बणिजी अवामी सरकारी ख़ज़ाने खे ॿिन्हिनि हथनि सां लूटे फुरे रहिया आहिनि। अहिड़ी नाअहली ख़िलाफ़ दी मंगणा पोटा जे मुतासिर आबादगारनि वॾेरो मज़हर अली सहतो, अदील अहमद सहतो, सूरत सहतो, सुमेर सहतो, तनवीर सहतो ऐं ॿियनि मुतासिरनि सिंध प्रेस क्लब हिंगोर जा जी मीडिया टीम सां ॻाल्हाईंदे ॿुधायो त गुज़िरियल 2 सालनि खां वठी सरकारी ट्यूबवेल नंबर E18 इस्कारब खाते जी लापरवाही सबब मुकम्मल तौर नाकारा बंदि पियल आहे। हिन वक़्तु हिते मंगणा पोटा बीठा आहियूं। अचो त हितां जे ॻोठाणनि खां पुछूं जो छा मसइलो आहे, इस्कारब खाते जी तरफ़ खां हिन जो मौक़ुफ़ वठूं। अदा छा मसइलो आहे मुंहिंजा भाउ? साईं, हीअ तव्हां असांजे पोयां ट्यूबवेल ॾिसी रहिया आहियो जेकी हिन 2 सालनि खां बंदि रही आहे ऐं एरीगेशन इस्कारब खातो को बि असांजी का न सहारा न का संभाल असांजी लधी आहे ऐं असां हिन 2 सालनि खां वधीक ॾाढो वक़्तु तकलीफ़ सां गुज़री रहियो आहे, छो त हिनमहिल सिम जो इज़ाफ़ो तेज़ीअ सां वधी रहियो आहे ऐं मां जो गवर्नमेंट सिंध खे गवर्नमेंट पाकिस्तान खे मां हिकिड़ो अर्ज़ु रखणु थो चाहियां त जेतिरो थी सघे हे जेके असांजा एरीगेशन खाता आहिनि हिननि खे बहाल कयो वञे, असांजी ट्यूबवेलनि खे आबाद कयो वञे ऐं तव्हां ॾिसो त मतिलबु फसलुनि जा ख़र्च ॾींहों ॾींहुं वधंदा था वञनि पिया, कलर किथे पहुतो आहे ऐं DAP किथे पहुतो आहे।